तिल्दा के खेत ले पंप चोरी करे वाला दो आरोपी गिरफ्तार। पुलिस के तुरंत कार्रवाई ले किसान ला मिलिस राहत। तिल्दा नेमरा के पुलिस ह 5 दिन पहले होए एक चोरी के मामला में दू आरोपी मन ला गिरफ्तार करके जेल भेज दे हे। तिल्दा नेमरा के थाना प्रभारी मुकेश शर्मा ह बताइन कि दू आरोपी मन एक खेत से 3 हार्स पावर के मोटर अउ तार ला चोरी करके अपन घर म छुपा के रखे रिहिन हे। संदेह के आधार पर ये दोनों आरोपी मन ला पकड़े गिस। पूछताछ के दौरान ये आरोपी मन अपन अपराध ला कबूल कर ले हवंय। आज एमन ला पुलिस के साथ अदालत म पेश करे गिस, जहां ले न्यायाधीश ह एमन ला जेल भेजे के आदेश दिस हे। 16 अगस्त की रात्रि प्रार्थी के तालाखार स्थित खेत में सिंचाई के लिए लगे मोटर पंप को अज्ञात चोर द्वारा चोरी कर ले गया है की रिपोर्ट पर थाना तिल्दा नेवरा में अपराध क्रमांक 342/2022, 23, सॉरी, धारा 379, 34 आईपीसी के तहत अपराध पंजीबद्ध कर विवेचना की जा रही थी। विवेचना के दौरान मुखबिर सूचना के आधार पर आरोपी मेघूराम साहू, उम्र 37, निवासी तिल्दा, एवं ललित ध्रुव, उम्र 38, निवासी बिनेका, थाना सिमगा को पूछताछ कर चोरी किए मोटर पंप को बरामद किया गया है एवं उक्त आरोपियों को माननीय न्यायालय के समक्ष पेश कर न्यायालय के आदेश से जेल दाखिल किया गया है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।